प्रभु जीशु ख्रीष्ट अति बहुमूल्य नाम संपर्क इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम नुआ सकाल आशार आज अध्याय में आपण स्वागत जनाए। आपण मैंने नियमित आम कार्यक्रम देखुवर मुझे धन्यवाद जनाऊँगी। आपण मैंने आम प्रार्थना करुवे, आम टेक्निकल टीम प्रार्थना करेंगे। आपण मान सुचिंतित मतामत आम चाहूँ। आपण मैंने जो मतामत दिखते आम पढ़ुचु आउ तदनुसार आम कार्यक्रम को सजाड़ा भी चेष्टा करुचु। आम जो भाई भणी मैंने कार्यक्रम पछर रही साहस्त बढ़ाऊँ से धन्यवाद जनाए। प्रभु आपण मान प्रत्येक को बाहुल्य रूपे आशीर्वाद करंतु। आज आम जो प्रसंग में प्रभु वाक्य ध्यान करवा आलोच्य प्रसंग होछि अभाव रे आनंद। अभाव रे आनंद आम यही विषय आम हबकुक जीवन रू आम देखिपार। अभाव किए हबकुक भविष्यत वक्ता पुस्तक माने गोटे भाववादी मध्य अभाव रे थाई पारे। आज भाववादी माने धनी ही गले। आप देखिए विश्व में जिते जन भाववान सेवा करुचंती सब धनी ही जाउचंती, किंतु बाइबल रो भाववादी माने धनी नथिले, से माने धनी नथिले। तेणु आज भाववादी और बाइबल रो भाववादी को जब आप टैली करेंगे आप गुड़े पार्थक्य देखिए। माने एलियंकर देखिए नेक्स्ट मिल कोटी खाइबे जना ना। आज भाववादी मान पाखे एते टंका गच्छित अच्छी जे मरिबा जाए से माने पीढ़ी खाइले मते सरीब ना। से भाववादी माने कोई भल घर भी नथिला, एमान पे घर रही यथेष्ट वस्त्र नथिला। आपण देखिए सेमान को कहीं पसंद भी करू नथिले, कारण भाववादी सी जाकू कहीं पसंद करती ना। से लोक मान फेवरेट ही पारती ना। जेहेतु से लोक मान फेवरेट ही पारती ना तेणु से लोक मान द्वारा साहाय्य भी पाई पारती ना। आपण जिते लोक मान फेवरेट हेबे सेतकी लोक माने आपण को कौन करेंगे आशीर्वाद करने कारण करेंगे। आशीर्वाद शिक्षा जदि आप देवे लोक मैंने आपन को आशीर्वाद करने कारण करेंगे। आप देखिए जिते जन आज प्रचारक माने धनी होती से माने आशीर्वाद कथा कही कही एक धनी होती, सुस्थतार कथा कही भाववाणी कही किंतु एठी ए भाववादी हबकुक भविष्य वक्ता कौन बोल लिखुंट हबकुक 3 पर्व तार 17-18 पद आ 19 पद मु पढ़ाई चाहे। कारण यद्यपि डिम्बुरी वृक्ष पुष्पित नहिब। प्रिय भाई बहन माने डिम्बुरी वृक्ष गछ से बहुत आशीर्वाद युक्त गछ थिला। से फल खाऊले बिक्री भी करुले। से कहते यद्यपि डिम्बुरी वृक्ष पुष्पित नहिब द्राक्षा लतारे फल न धरिब। सेठिकार आप चारिआडे देखिए केवल द्राक्षा गछ ही सेठी जदि फल न धरिब जित वृक्ष रे फल न धरिब। जित वृक्ष आप देखिए से चारिआडे जित वृक्ष से जित वृक्ष भी फल न फल क्षेत्र में खाद्य द्रव्य उत्पन्न न हो। जो क्षेत्र में चाष करुचंती गहम चाष करुचंती बा अन्य चाष करुचंती सेठी कौन हम किछि खाद्य द्रव्य उत्पन्न हेबो नै। आ सबुठारु कौन पशुधन होची बड़ धन। आ खुआड़े मेषपल मध्य नथिबो, मेषपल भी नथिबो। गोठरे गोरु पल भी नथिबो। जो गोरु रहिबा द्वारा सेठु आमे अनेक आशीर्वाद पाउछु सेटा भी नथिबो। तथापि मु सदाप्रभुठारे आनंद करिबि। एटा होची कोन आनंद? अभाव रे आनंद। किछि नथिबो हेले भी मु आनंद करिबि। आपण देखिबे चर्च रे अनेक को देखिथिबे केते लोक को किछि अभाव नथिबो
କିନ୍ତୁ ଚର୍ଚ୍ଚରେ ଆସି ଆନନ୍ଦ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆଉ କେତେ ଜଣଙ୍କ ଭଲ ଘର ନଥିବ, ଭଲ ଖାଦ୍ୟ ନଥିବ, ଭଲ ବସ୍ତ୍ର ନଥିବ, ଭଲ ଗାଡ଼ି ନଥିବ, ଅଭାବ ଯେ ଅଭାବ, ଚର୍ଚ୍ଚରେ ଆସି ମନ ଖୋଲିକି ଆନନ୍ଦ କରିବେ। କାହିଁକି? ସେମାନେ ବସ୍ତୁ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି। ସେମାନେ ସାମାନ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି ନାହିଁ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି। এইটা ହିଁ ପାର୍ଥକ୍ୟ। ଆପଣ ପାର୍ଥିବ ବିଷୟରେ ଯେତେ ଆସକ୍ତ ହେଇଯିବେ ଆପଣଙ୍କ ଆନନ୍ଦ ସେତେ ମଉଳି ମଉଳି ଯିବ। ଆପଣ ଯେତେ ଅଧିକ ସେଠୁ ମୁକ୍ତ ହେବେ ସେତେ ଅଧିକ ଆପଣ ଆନନ୍ଦ କରିପାରିବେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ, ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଚକ୍ଷୁ ଏ ଜାଗତିକ ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରତି ଲାଗି ରହିଲା, ସେଦିନର ଆନନ୍ଦ ଆପଣଙ୍କୁ ଗଲା। ତା ଘରକୁ ଦେଖି ଦୁଃଖ, ତା ଗାଡ଼ିକୁ ଦେଖି ଦୁଃଖ, ତା ଟିଭିକୁ ଦେଖି ଦୁଃଖ, ତା ସୋଫାକୁ ଦେଖି ଦୁଃଖ, ତା ଶାଢ଼ୀକୁ ଦେଖି ଦୁଃଖ, ତା ସୁନାଘର। କାହିଁକି? ଏ ପାର୍ଥିବ ବିଷୟରେ ଆମେ ଆନନ୍ଦ ଖୋଜି ବୁଲୁଛୁ। ଏଠି ହବକୁ ଶିଖାଉଛନ୍ତି, ଯଦ୍ୟପି କିଛି ବି ନଥାଏ ତଥାପି ମୁଁ ଆନନ୍ଦ କରିବି, ମୁଁ ଆପଣା ତ୍ରାଣର ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଉଲ୍ଲାସ କରିବି। ପ୍ରଭୁ ସଦାପ୍ରଭୁ ମୋର ବଳ ସ୍ୱରୂପ, ସେ ମୋ ଚରଣ ହରିଣର ଚରଣ ତୁଲ୍ୟ ସଦୃଶ କରନ୍ତି, ପୁଣି ମୋର ଉଚ୍ଚ ସ୍ଥଳୀରେ ମୋତେ ଗମନ କରାନ୍ତି। ମୋର ତାରଯୁକ୍ତ ଯନ୍ତ୍ରରେ ପ୍ରଧାନକର ବାଦ୍ୟକର ନିମନ୍ତେ, ସେ ପ୍ରଧାନ ବାଦ୍ୟକର ନିମନ୍ତେ ଲେଖା ହେଇଛି। ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, କେତେ ବଡ଼ କଥା। ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ। ଆପଣ ଲାଷ୍ଟ ଟାଇମ୍ କେବେ ଆନନ୍ଦ କରିଥିଲେ ମନେ ଅଛି କି? ମନ ଖୋଲିକି ପ୍ରଭୁର ଆନନ୍ଦ କରିଥିଲେ, ମନ ଖୋଲିକି ପ୍ରଶଂସା କରିଥିଲେ, ମନେ ଅଛି? ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ କେବେ ନୃତ୍ୟ କରିଥିଲେ ମନେ ଅଛି? ଆମେ ତ ଭୁଲି ଯାଇଛୁ, କାରଣ ଆମକୁ ଅଭାବର ଏଇଟା ଘାରିଛି, ସମସ୍ୟା ଘାରିଛି। ଆଉ ଏଇଠି ଛନ୍ଦେଇ ଥିବାରୁ ଆମେ ଆନନ୍ଦ କରିପାରୁନାହୁଁ। ଏଠି ହବକୁ ଶିଖାଉଛନ୍ତି ଅଭାବରେ ମଧ୍ୟ ଆନନ୍ଦ କରିବା ପାଇଁ। ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ଏଇ ଜିନିଷ ଆଜି ଅଛି କାଲିକି ନଥିବ। ଆଜି ନାହିଁ ବୋଲି କ'ଣ ଆନନ୍ଦ କରିବି ନାହିଁ? କାଲିକି ଆସିପାରେ। ଏଇଟା ଥାଉ ବା ନଥାଉ, ମୋର ଆନନ୍ଦକୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବି। ସେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ତଥାପି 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 ମୁଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଆନନ୍ଦ କରିବି। ପ୍ରଭୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଅନୁଗ୍ରହକାରୀ ପିତା ପରମେଶ୍ୱର, ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଶିଖାନ୍ତୁ, ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ କରିବା ପାଇଁ। କରୁଣାମୟ ପରମେଶ୍ୱର, ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ। ଆପଣ ଆମମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହେଇଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ପବିତ୍ର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ସଜାଡ଼ୁଛନ୍ତି, ଅଭାବରେ ଆନନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ଆହ୍ୱାନ ଦେଉଛନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ବଳବନ୍ତ ସ୍ତୋତ୍ର ରଖି ପ୍ରାର୍ଥନା ଆମର ପ୍ରାଣର ପ୍ରିୟ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ୍। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ବାହୁଲ୍ୟ ରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କଲେ ଆସନ୍ତାକାଲି ନୂଆ ଅଧ୍ୟାୟରେ ଜଡ଼ିତ ହେବା। ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର।